जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके आपके अपने यूट्यूब के चैनल सीजी व्लॉगर राधा मा। तो अभी सवेरे के बजत हे 11, मैं ह नहा ली हूँ। आज मैं बाल धो के नहाया संगवारी हो। तो अभी पापा मन कहीं जाने वाला है, अम्मा, पापा अउ गोलू भाई। तो तरफ पापा देखो, वो अपन गाड़ी निकाल लिए संगवारी हो, अउ साफ सफाई चलत हे गाड़ी के। तो कहाँ जाथे आगे वीडियो में मैं आप मन ला बताहूँ। अउ हाँ संगवारी हो, आप मन वीडियो देखथा तो लेकिन वीडियो में लाइक अउ कमेंट्स नहीं करा। तो अभी तक जो मन चैनल सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दो। तो तरफ वो गोलू भाई भी रेडी हो चुके हैं। ए दे, ए तरफ बैठे गोलू भाई भी हैं। अउ धूप ला देखबे करथो संगवारी हो आप मन ह। अभी बजत हे 11 अउ ऐसे लगत हे कि अभी 1-2 बज गए हे ऐसे। तो चला संगवारी हो, वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहा, है ना। पापा से गोठ बात चलो करात हन आप मन ला। ए तरफ पापा ह। पोछा गे पापा? भारी घाम हे लेकिन। ए दे। तो अम्मा बस बचे हे रेडी होए बर, अउ रेडी हो जी, ओकर बाद में निकलही पापा ह ना। घाम के बेरा हो गे कि गुसियावत हे। तो कहाँ जाथा पापा? छट्ठी। पापा मन जा संगवारी हो छट्ठी के कार्यक्रम में। अउ पापा देखो अभी का करत हे। का करत हे पापा? आप मन हम गलत कमेंट्स मत करो संगवारी हो, है ना। सबके अपन अपन नशा पानी रहिथे, तो वही दे पापा अभी खात हे। तो देखो पापा मन ला आवाज अब आवत हे कि नहीं आवत हे। त घर में फिर से मैं ह अकेला का अकेला, सुन्ना सुन्ना संगवारी हो। अम्मा पापा गोलू चल दिही अउ दादा तो अभी सो गए हैं। लाइट ला बंद नहीं करे पाए। सो हे दादा। तो चलो अब मन निकलही। अम्मा पापा मन ह कुछ टाइम बाद में संगवारी हो, है ना। आपके भैया ह चल दिही दुकान, अउ हर्षित ला अपन पूछू कहाँ हे, नहीं दिखा जैसे करके ना, तो हर्षित भी नहीं संगवारी हो, वो भी चल दिए हे गाँव। हाथ में प्लास्टर लगे संगवारी हो, तो थोड़ा ओखर काम अउ ज़्यादा बढ़ गए। पहली तो अब पूरी बस लगे रहिसे, अभी पूरा यहाँ तक बाहाँ तक लग गए ना, तो बहुत सारा ओखर खुद काम ला जो है करे बर पड़थे। अउ मोर अभी दिन के दिन थोड़ा स्वास्थ्य ह ठीक नहीं है, तेकर से इतना ही उहें अभी गे हवय, मतलब वो कले परसों गिस हे ओहा। तो चलो अभी तो ये दे हे पैरा ह खात हे मन ह, ओकर बाद में ना पापा ह पैरा उरा रख दे हे, दूसरइया अकेले मन ला दुहूँ मैं ह। अउ हमार वो भी मिंजा गे संगवारी हो, बटरी अउ वो तिंवरा, तेकर भूसा ल ना ए दे यहाँ ला के रखे हवय ये वाले कमरा म, ताकि ही में ना ऐसे मन निकाल के देवत बनथे तेकर सेती, है ना। और तो खाना पीना हो गई संगवारी हो, तो आज मैं स्पेशल सब्जी बनाए हूँ। ये गर्मी के दिन आथे ना, तो खट्टा खट्टा सब्जी खाए के मन लगथे। अब मोला तो गर्मी के दिन नहीं आ रहिस ना, ओकर पहले खट्टा सब्जी खाए के मन लगत रहिस, काबर, है ना, आप मन तो जानत हव, है ना। तो आज चलो संगवारी हो, का सब्जी बनाए हे, वीडियो शूट करे हैं, वो आप मन आगे में डालत हा, आप मन दिखाओ, है ना। का सब्जी संगवारी हो, वो आप मन दिखात हूँ। खुल जा सिम सिम। ये देखो संगवारी हो, गरमे गरम। ये रहे संगवारी हो कढ़ी, कढ़ी मन बढ़ी। अउ मठा, तो एला ना संगवारी हो, ऐसे गारे वाले हरे, करछुली में करके गारथे तेन वाले कढ़ी। पापा मन एदे अब निकले धली संगवारी हो, गाड़ी निकालत हे। एदे। पापा के पल्सर है ना, पापा ही है, नूना है संगवारी हो। पापा निकाल के रखत हे भाई, ओकर बाद में जाही। तो ये सब अधिया वाले संगवारी हो, बटरी हरे अउ तिंवरा। अउ ये ह, ये कुछ बटरी हरे, उही म ला रहिथे। अम्मा भी होगे संगवारी हो, रेडी हे दे। ये दे, जात हे। पूरा सुन्ना होगे संगवारी हो। कैसे अम्मा? अम्मा आया वो दादा दादा। अब वो है दुकान में संगवारी हो। दे, जाल धली। कि अभी आप घर में कोनो नहीं संगवारी हो, मैं घर हवा। सिम ले पड़ जाथे संगवारी हो, घर ह देखो ये दे, खो ही नहीं रहे का। दावा दे तो मस्त अपन सुते बेचारा ह। अब उठी अपन टाइम में ह। अब मैं ह का करंव? चलो, अम्मा मन ह चल दिस, लगभग 1-1.5 घंटा हो गए, तो मैं भी आराम करूँ संगवारी हो। तो सबसे पहली एकर खाए पिए के व्यवस्था जमाया जाए। कोटना मन म तो हवय, पापा ह बोर दिए हवय दे। वो सब वही एक बटरी अउ ओकर तिवरा के रहिस त दोमा नहीं है, पाइप करके करे ल पड़ही। देमा भराए हवय। दीदी मोटर ला चालू कर लेथंव, ओकर बाद में जीरो हे त कितकी पान चलथे। से चालू करे हंव, लाइन बंद हो गिस हे, ओकर बाद फिर से लाइन अइसे हे। पाइप तो लमेच हे, चालू हो गए। दे तरफ भरावत हे, देखो दिखात हे घर, ये दे इतनी पान चलत हे, देखो लाइन कम। ढील लगाए भरावत हे, कतका टाइम लाग जाए, देखो भरावत हे। सबके भरथन काबर के अभी उही म भूसा उसा बोरे बर घलो लगही, एती छोड़ देथन, ओकर बाद में बंद कर देथन। हमर यहू ल ना बलदवाए लगी संगवारी हो। पानी वाले काम हो गए, है ना। बर्तन मन जाही शाम के, ओकर बाद में चाय भी तो बनाना नहीं है, काबर कि चाय पिए नहीं है कोनो, तो चाय पिए नहीं है। आपके भैया तो हवय नहीं हो, वैसे आपके भैया बोले हवय कि जैसे वो लगही मतलब तो बुलाबे, ऐसे कहिके। अकेला रहिबे त एकदम ना संगवारी हो, टीवी उवी घलो देखे के मन नइ चलय, लेकिन दिन ला कैसनो करके निकालना हे। गर्मी के दिन हे ना, तो दिन ह बड़े हो जाथे, रात ह छोटे हो जाथे। तो अभी मैं ह कुछ खाहूँ, भूख लगत हे, पहले पानी पीहूँ, प्यास लगत हे, थोकन बचे हे। बार जाए बर पड़थे एक नहीं मा, लुंडी ही बार झोंक ली हम। के आदत हे फ्रिज के पानी पी के, मैं ज़्यादा ना फ्रिज के पानी नहीं पिया, वैसे ठंडा पानी, मतलब गर्मी के दिन में ना, गर्मी के ज़्यादा ठंडा पानी नहीं पीना चाहिए। चलो टीवी चालू करथन पहले, है ना, ओकर बाद में ना कुछ खाए के निकालथन। दोपहर के बजे संगवारी हो 1:30, मोला खाए के मन चलत हे मिक्सचर, तो मैं काट ले हूँ एदे छोटे छोटे प्याज, मस्त खाने वाला संगवारी हो, मिक्स करके एला चटपटा खा लिया संगवारी हो मैं ह मिक्सचर। शाम के बजत हे संगवारी हो 4 बज के 20 मिनट। मैं जात हूँ टमाटर टोरे बर, धूप ला तो देखो ऐसे लगबे नहीं करत हे कि शाम के टाइम हो संगवारी हो, एकदम शाम हो जाथे ना तो ही धूप ह कम होथे। तो मैं अभी जो है छोटे टमाटर बस टोरहूँ, बड़े टमाटर ला अम्मा टोरही आही त। ओती के मैं नहीं टोरा, यही पास में ही नहीं, ये मेर के टमाटर पके हे, ओला टोरहूँ। तो जो संगवारी हो टोरे के बाद मिलथा है ना, काबर कि मोबाइल रखा तो नहीं बनाए, कुछ बेचे आए बर पता नहीं का चीज कहथे संगवारी हो। राहेर, चना, पटुआ, ऐसे वाले आए हैं गाड़ी वाले। ये संगवारी हो टमाटर अब्बड़ ज़्यादा एकदम धूप लगे खाली पूरा पसीने पसीना। तो आज बारी के निकले हे इतना सारा छोटे टमाटर। देखो ये चुरकी में इतना कन हवे, कुछ ही कच्चा हवे, बाकी पूरा पके पके टमाटर। ये देखो बढ़िया। तो संगवारी हो अपन खाना पीना की तैयारी में लगथे। अभी तक तो अम्मा मन आए नहीं है। हमन ना संगवारी हो वीडियो बिल्कुल भी बनाए के मन नहीं चलत हे। आपके भैया भी नहीं आए। तो बस चलो खाना पीना बनाए के बाद आप मन से मिलता हूँ सीधा संगवारी हो मैं ह शाम रात कन मिलहूँ, है ना। बाबा मन गे रिहिस, ओमन आगे संगवारी हो, अभी खावत हे दे केकड़ी। अउ तै खा रहे गोलू? आपके भैया नहीं खाओगे जिससे। ये तरफ महू ये धर के बैठी हूँ केकड़ी। दे। दुकान ले जल्दी आ गे जी तहूँ आज। ये मन आइस एकर बाद आए हे बस। आज की वीडियो बस इतने की संगवारी हो, मिलबो नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।